अरे केटे गेली बातों करो रिया थे, थारी आंखें फुटोड़ी थी, अबे थाने हूंजियो? अबे तो कोई करो, छोरी तो नटे री है, दाई कोनी वने। अरे थू मारो मिनको में नाक वडाई अबे। बेई जी, ब्याण जी, देखो, अपोरे तो हैंग जमियोड़ा है। देखो, थोड़ी घणी अपोरे ओकन राखणी सीजे। अबे हपकण पक्को वेग्यो है ने गुड़ रोटी ने सूरमा खावीजगा है, तो अबे तो सोरी ने थोड़ो माथे ओढ़नो सीजे। जको ब्याण जी, थोड़ो एने माथे ओढ़ार पो को, घूंटो काढ़ार को अबे। ब्याण जी, रिश्तो तो अबे थे अटीस रोको पो, अबे गम खाओ, अबे बात हाथे नी री। अरे, थोने हरम आवणी सीजे, थोने कोई दिखतो कोनी पहला, हैं? थे कित्ता मिनख लेने आया, ट्रैक्टर भरीज ने मनख आया थे सूरमो सेपा ने अटे, जको थे सूरमो कदी कोई देखियो कोनी, हैं? क्यों मोने खर्चा में उतार रिया? थोरे जने पक्को रिश्तो करनो हीस नी, थोरे हपकण करार विचार ही कोनी, तो मोने खर्चा में क्यों उतारिया? अरे थे जोवो वटी जोवो, कोई एनी हपकण करा में इत्ता मिनको ने लेने नी आवे भेळा करने, जित्ता तो थे भेळा करने लेने आया वो। जातरा न पर जातरा न आगती पागती रा न हेंगो ने उठाई ने थे भेळा करने लेने आया, थोने हरम आवणी सीजे। तो मैं क्यो आया तो आया, अपोरे तो जिमाई ने मेलना, ने अबे थे को रिया के हपकण कोई पक्को कोनी, हैं? ब्याण जी। अरे थे को कोई रिया, थोने ध्यान ही है, थे कोई बोलो रिया? हैं, थे सूरमा खादा, थे गुड़ रोटियों खाई ली, हैंग बात नक्की वेगी ने अबे थे नटो रिया, थे मिनख हो के कोई हो? थोरे जबान जी कोई वैल्यू है के कोनी? हैं, नी वे तो सूड़ियो पैरो पी, गागरो पैरो पो। ब्याण जी, छोरो दा कोनी आयो, अबे कोई करो, अबे छोरी कह ज्यू तो करनो पड़ी। क्यों थोरी ने थोरे छोरे री आंखें फुटोड़ी हती कोई? 4 वगत थे घरे आया, रोटियों खाई ने गया, जणे थोने सोरो दिखियो कोनी? कित्ती वगत तो सोरा दिखाया ने अबे थे अतरो हैंग खर्चा में मने उतारिया, वन परेला सोरा ने देखियो कि नी देखियो तो? हैं? थोरे सोरी कहणा में कोनी तो आया क्यों मारे अटे? हालो सासू जी, रंग सोटना पर नौकावो। ए बीनणी, का ना रंग सोटना नौकावे, ए कोई मिनख थोड़ी ना, अनोर कोई जबान री वैल्यू थोड़ी है। अरे कोई वेग्यो सासू जी, थे इतना रियो किगण बळियो रा? अरे इनोन देखे नी क्या के हपकण पक्को कोनी, मा छोरी ने छोरो दा कोनी। अरे इनोरी आंखें फुटोड़ी हती को, देख अबे मारो भूंडो लगावे के नी लगावे मिनको में। बेई जी, थोने दा वे के नी वे, थोरा हपकण करनो के भलो ही मती करो। बाकी मैं थोने कहूँ रियो, थे आया नी ट्रैक्टर भरी ने, मोय इता रीता आवो। थे तो परजातरा ने बीजा ने लेने आया मिनको ने, बीजा दूजा मिनको ने। मैं हैंग मोरे रिश्तेदारों ने लेने आऊँ। मैं थोरे घरे आऊँ, थे मोरे जीमण री व्यवस्था करो, थे मोने जिमाई जो, पसे भलो ही थोरो हपकण करनो वे, मत करनो वे, मोने कोई लेनो देनो नी, मोने थोरो हपकण करनो ही कोनी, बाकी मोय आवो इता, थे मोर व्यवस्था कर दो, थोनी ठा पड़नो सीजे, मिनको ने खर्चा में उतारो। ए धंधा कीधा कोई कमाया कि नी कमाया? के हैं सोरी ने ले लेन जाइन को हपकण करनो सा, हपकण करनो न वटे रोटियों खाई ने आई जाओ घरे। अरे ब्याण जी, यूं किकण को रिया थे? सही स कहूँ, हासी स कहूँ रियो, जण थोने चीखी लागे रे, मने नी लागे के थोरी हाले थोरे घर में। ए मूछो है नी कटवाई दो, ए थोरे को मतलब नी है, थोरे मूछ री तो कोई वैल्यू ही कोनी है। ब्याण जी, थोने इतो बोला री जरूरत कोनी है। मोने नी पसंद है तो नी करो रिया, कोई जबरदस्ती हपकण करनो, मोरी मर्जी। थोरी मर्जी पहला देखी वेती नी, सूरमा यूं ही वणिया कोई, घी यूं ही आयो कोई, है कितो खर्चो लागो मारो, जण थोने दिखिया कोनी, जण थोरे नी आंख्यो हती कोनी, आंधा हता कोई थे, सोरो नंगे नी आयो तो थोने। ने एड़ो मारो हीरा जेड़ो फूटरो सोरो थोरे कमी कोई बतावो, एड़ा तो थे लालटेन लेने भळान जावोला नी, कटी कोई लादेला नी। ने थोरे कोई आव आदर में कमी राखी, थोरे कमी का नी राखी यूं को। देखो ब्याण जी, छोरो पसंद कोनी है, बात इती कीस है, अन वास्ते मो तो मोरे नी करो हपकण, ना अबे थोनी आवा री कोई जरूरत कोनी। यूं कोनी, सोरा पसंद री बात ही कोनी, थे तो अठे लूंदा खावा आया था, थोन तो बस खावा ने आणो तो, जको जीम जिमाई ने हालो, थोर तो धंधा ही यही से। जई जई मिनको रे घरे जीमो, खाली नाश्ता न चायो न पियो न हपकण वास्ते आया भाई, हपकण करनो, हपकण करनो, बाकी थोर करना कोई नी वेवे। बस थोरे लास्ट में जईन आईस बात आई के सोरो दा नी आवे। वाह। मैं तो कहूँ थोरे हपकण नी करनो है, मती करो, थोन थोर बेटी थोर घरे राखजो, हाथा जोड़ी है, मोर तो एड़ा टाबर सीजी कोनी, जको माँ बाप रे कहणा में कोनी, एड़ा मोर टाबर सीजी कोनी, थोर हाथा जोड़ी है। बाकी मैं कहूँ रियो, मोय आवला, ट्रैक्टर भरीज ने आवला, थे मोर जीमा री व्यवस्था करो, काले रे काले मोय आवरिया, ठीक है? फस थोर भले हपकण नी करनो है, मत करो। हाँ माँ, सासू जी सही कह रिया, एड़ा मिनको ने तो यूं ही ठा पड़नो सीजे। ब्याण जी, थोने हाथा जोड़ी है, थे मती आईजो, मोर खाणा री व्यवस्था तो मो करी लोला, बाकी मोर मिनको भूंडो लाग जाए कि इता हैंग आया न बात वी ने बात कोई वी है कि हपकण पक्को नी वियो। ब्याण जी, थोने हाथा जोड़ी है, थे मती आईजो, अब वियो जको अठीस वात राखो। ना, ना, ब्याई जी, थोरी तो हळकी लागे मिनको में, ने मोरी चोखी लागी, हैं? थे हेंग आई ने अठे आई ने नटोरिया मार सोरा रो कोई वई बताओ। मिनक तो सोरा में खोट काढ़ी के हो कोई ठा कर सोरो सोको नी वई के सोरो कोई गलत आदतों में लागोड़ो वई के, हैं, मारे सोरा रो हपकण वेरे कटे वईला। थे अठे हेंग हपकण पक्का वियोड़ा ने थे सोड़ो रिया, जण पछे लोग देखी कोनी। मारो ही तो मिनको में भूंडो लागी। मम्मी पापा हालो अटू। तू चुप रे बेशरम, थारी वजह थी मने हेंग इतो हुणनो पड़ी रियो। हेंग थारी माँ रा कोम है, वगाड़े ने धूड़ कीधी है। मां छोरी ने कोई बोला री जरूरत कोनी। वाह ब्याई जी वाह, थोने एक सलाह दऊं, थोरी घर री स्थिति मने अबे ठा पड़गी। मैं तो खुद थोने हाथा जोड़ी करूँ हूँ कि एड़ी सोरी ने धिन दोगे, मने तो कोई सीजे नी, मारे तो सोरा ने घणी मिल जाई, थोने हाथा जोड़ी। तो थोने एक ही सलाह दऊं ब्याई जी, थे हपकण करान पहला जाओ के थोर सोरी ने नी स्यार वगत पो पूछजो, पसे इस थे कठी मिनको ने नी खर्चा में उतारजो। थोड़ो तो ध्यान राखणो ही सीजे थोने। थोने आवा ती पहला ही होसनो सीजे, थे ट्रैक्टर भरीज ने मिनको ने लेने आवो, थोने थोड़ी कोनी कोई हरम है के कोनी? हगई दस्तूरी में इता की नहीं लावीजे कोई। आ तो मोरी स्थिति है जको मो तो जिम्मे ही दिया, कोई बापड़ा थाका रहना वे तो वे पछे को करे? ब्याण जी, मारती गलती वेगी, मने माफ करजो। मारी औलाद री गलती है, वन वजह मने अतरो हुणनो पड़े रियो, मने माफ करजो। थे आप नी काले थे जतरा लोगों ने ला सको, वतरा लोगों ने लई घरे पधारजो, मैं आपरे जीमा री व्यवस्था हेंग कर दूला, ने मने माफ करजो। ए हेंग मिनक थोरे जड़ा नी वेवे, मोन तो नी आवणो। थे नी थोरे सोरी ने थोरे कहणा में राखजो, थे थोरे सोरी ने लेने अटू पधारो, मोरे तो नी आवणो, मोरे तो घणाई वई हपकण। हालो अबे डूबा कोई, हालो। ब्याण जी, जातो जातो एक वगत वेरे थोरती माफी मांग दूं, मन माफ करो, थोन खर्चा में उतारिया ने थोरे गांव में हल्की लगाई, मन माफ कर दो। अबे टाबर कहणा में कोनी, मैं ही कोई कर सको, माफ कर दो ब्याण जी, जाऊं मैं। देखो सासू जी, वनी माँ ने न वन छोरी ने तो कोई फर्क नी पड़ियो, बापड़ा डोकरा ने फर्क पड़ियो है। आगे बड़ा दो वियो जको वियो, अपोर तो नी घणो ही हपकण वई। देवर जी तो मारा घणे ही चांद जैड़ा फूट रहा, जो एड़ी बढ़िया देरोणी आई, आगे बड़ा दो, एड़ी सोरी तो नी आई तो हुली आगे, नी तो नसाए नोकती हेंगो ने। बींदणी बात तो हासी है, अभी वा तनु तनु करे, वन तो माँ बापो री कोई पड़ी कोनी, वा पछे अपोर अटे इनको भला करती। केवे नी सासू जी, भगवान जो करे अच्छा वास्ते करे। वियो जो कोई वियो बढ़िया ही वियो, आगो पीछो छूट्यो नु। थो लोगों ने वीडियो पसंद आवे रही है तो वीडियो ने लाइक करो, थोड़ो शेयर भी करा करो। कमेंट करनो बिल्कुल थे भूल ही जाओ रिया। कमेंट करने बताया करो कौन सो पार्ट अच्छो लागो, कौन सो डायलॉग अच्छो लागो और कौन सा नेक्स्ट वीडियो थोने चीजे रिया कन टॉपिक माते, वो भी थोड़ो बता दिया करो।